संगवारी हो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ के लइका मन आज गणेश ठंडा करिस हे और गणेश ठंडा करिस त सब रंग गुलाल खिलत खिलत तरिया में गे रहिस हे गणेश भगवान ला विसर्जन करे बर। और पर मैं आज विशेष मन लेकर सेती ये मन खड़ा करवा के कुछ चर्चा करना चाहत रहे हूँ कि आप मन सब छत्तीसगढ़िया हरो कि कोई यूपी बिहार से आहो? हाँ, छत्तीसगढ़िया हो ना। तो तुमन ला छत्तीसगढ़ के का का चीज अच्छा लगथे? चीला रोटी है। हाँ। तो चीला रोटी काबर अच्छा लगथे? चीला रोटी काबर अच्छा लगथे? चीला रोटी अच्छा लगथे तो काबर अच्छा लगथे? डोसा से अच्छा लगथे कि चीला रोटी? छत्तीसगढ़ के चीला रोटी पहचान मतलब। और ठेठरी रोटी के बारे में का राय है आप मन के? अच्छा, और अउ का रोटी अच्छा लगथे तुमन ला? अउ का रोटी अच्छा लगथे? मुठिया रोटी है, अंगाकर रोटी है। हाँ, राइट है, अंगाकर, अंगाकर। तो अंगाकर रोटी है, लेकिन सेकाथे तब मजा लगथे ना, वो तो कच्चा में मजा नहीं आए। अच्छा लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन में कौन हीरो अच्छा लगथे तुमन ला? अमलेश नागेश। हाँ। जी कॉमेडी। तो ये वीडियो अमलेश नागेश कर जाही भाई, तुमन ला देखियो। हाँ। अउ हीरोइन में कौन अच्छा लगथे भाई? हिना घोष। हिना घोष। हाँ, गाइस, लाइक करना, सब्सक्राइब करना। बाय बाय। बाय। अउ हमर छत्तीसगढ़ में सिंगर, मतलब गायक कौन अच्छा लगथे? महिला, मतलब का, मतलब कंचन जोशी। गायिका। अउ लड़का में? विवेक शर्मा। बने जोर से बताओ ना का। तो विवेक शर्मा के एकाठन कोई गाना याद है तुमन ला? सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे दाई अंगना मा मोर, चले आबे दाई अंगना मा मोर। तो बहिनी हो, तुमन हा ठाकुर हरो, है ना? हाँ। त ठाकुर मन हा गौरा रखथे, गौरा गौरी। हाँ। तो मैं ना आप मन से ना एक ठो गौरा गीत सुनना चाहत हूँ, गौरा गौरी गा के बताओ। अरे, दू लाइन भी गा दूँ ना, अच्छा लगे मोला। जोहर जोहर मोर गौरा गौरी हो, सेवर लागो मैं तो। जोहर जोहर मोर गौरा गौरी हो, सेवर लागो मैं तो। चलो ठीक है, अच्छा, आप मन अच्छा के स्वर अच्छा है। अउ हमर छत्तीसगढ़ में भी घूमे फिरे के एकदम बने बने जगह हाबे, त तुमन ला हमर छत्तीसगढ़ में घूमे फिरे बर कौन से जगह अच्छा लगथे? डोंगरगढ़। अमरकंटक तो मध्य प्रदेश में आथे। अच्छा, तो अउ ओकर अलावा? ओकर अलावा बस्तर सबसे अच्छा आदिवासी मन के। अच्छा, गे रहो कभी घूमे ला? हाँ, घूमे चले गए हमन के यहाँ। और अउ कुछ का? जट माई घटारानी, हमर छत्तीसगढ़ के सब कोई स्थल अच्छा है। अच्छा, ठीक है। तो अउ जैसे कि मान लो तुमन ला वो कुछ छत्तीसगढ़ी में कुछ चीज पूछूं, बताहू, लमेरा काला कथे हमर छत्तीसगढ़ी में? ऐसी जागे रहे ते मन ला। हाँ, ऐसे जागे रहे ते लमेरा। अउ दुहना काला कथे जानथो? हाँ, दुहना जो मटकी, जो मटकी, दूध चुरोथे ओला। काला कलर के मटकी। अउ पलोनी काला कथे जानथो? काला कथे? पलोनी ना? हाँ, बता दो, मान जाओ मैं तुमन ला। मैं तुमन ला 10 रुपये दूँ, बता दो। पलोंदी काला कथे, पलोंदी। जेमे साग बनाथे। पलोंदी, पलोंदी। पलोंदी वो कोनो ले से सहारा देथन तेला। पलोंदी छत्तीसगढ़ी में पलोंदी कहिथे। ओरिसा काला कथे, ओरिसा? हाँ? ओरिसा काला कथे? पलोंदी का होथे? एक ठो पर्दा होथे ना, पर्दा में ना ऐसे जैसे कि ओला में राहर काड़ी वगैरह रख के ऐसे कुछ डालथे ना, ओला पलोंदी बोलथे। हाँ, ये ठीक है। नहीं, कलौंजी तो साग रांधे के होथे, पलोंदी अलग होथे ना। और अउ काला बोलथे, अउ का का ऐसे चीज जानथो जो पुराना, जो बहुत कम सुने में तुमन ला? छत्तीसगढ़ सेवा कैसे थे? अच्छा, मैं एक चीज पूछूं, अभी 10 रुपये तुमन हार के ना, नहीं बताओ पलोंदी ला। अब मैं एक चीज में ना, यदि खेती खार करत हो तो मोला एक चीज बताहू, ओकरो 10 रुपये दूहूँ, यदि बता दो, हैं? एक बार हार गए हो। तुमन मोला ना अस्कुड़ काला कथे बता दो। हाँ। नहीं, का ये बना, ये नहीं बताइस ना, तोला नहीं मिले 10 रुपया। नहीं बताइस, तुमन 10 रुपया हार गए हो। अब तुमन बता दो। अच्छा, जो पतरी में खाना खाथे, बिहाव होथे या कुछ छट्ठी वट्ठी होथे, तो पतरी में खाना होथे, वो पतरी का पत्ता के बनथे, बताओ। फेर 10 रुपया हार गे तुमन। परसा के। मोहलई पत्ता के बनथे, मोहलई पत्ता के, मोहलई पत्ता के पारंपरिक बनथे। मोहलई पत्ता नहीं कहा है वो? नहीं, परसा अलग हे, परसा तो अलग हे। अच्छा, ये का के बनथे, गरवा ल बांधथे सेवई, ते का के बनथे? सेवई। सेवई, सोहई, सोहई, सोहई। का के बनथे वो? का के बनथे वो, तात के एक बनथे। तात के नहीं बने, वो परसा के बनथे वो, परसा के जड़ के। परसा पेड़ के जड़। तुमन का छत्तीसगढ़िया, मोर समझ नहीं आय भाई। तो हाँ संगवारी हो, तो मोर चैनल छत्तीसगढ़ विशेष एकरे से चालू करे हों कि हमर छत्तीसगढ़िया लइका मन ह बहुत चीज ल नहीं जाने, नंदा जात हे, तो ओला मैं बताए बर मैं ह अपन छत्तीसगढ़ विशेष चैनल चालू करे हों। तो हमर से ये पता चलथे कि लइका मन, आज के लइका मन ह बहुत सारा चीज ला नहीं जानत हे, नंदा जात हे। तो मैं अपन चैनल के माध्यम से नया नया चीज ला आपके बीच में लात हों, तो मोर चैनल ला अपन लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। फॉलो भी कर दू। हाँ, ठीक है, तो और जुड़े रहू, ठीक है संगवारी हो। जय जोहार।